हिकिड़ी मुंहिंजो नालो आहे कृष्णा चावला। मां जहिड़े स्कूल में पढ़ंदो आहियां सिंधु एजुकेशन सोसाइटी इंग्लिश मीडियम स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदसि। हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, सनंग जी हुई नानी, सनंग जी हुई नानी, साॾे दर्जी हुई ॾाॾी, साॾे दर्जी हुई ॾाॾी, सकुट जी हुई सकुट जी हुई काकी, सकुट जी हुई काकी, सची तेरी हुई चाची, सची तेरी हुई चाची, सभार जी हुई भेण, सभार जी हुई भेण, सपोपट जी हुई पफी, सपोपट जी हुई पफी, समाकड़ जी हुई मासी, समाकड़ जी हुई मासी। सा हुई सैं जी ससु, जंहिंजे हलनि त कंहिंजो वसु। कयाणी हुई साणी, कयाणी हुई साणी, जंहिंजी हुई ज़बानी, जंहिंजी हुई ज़बानी, अहिड़ी हुई ज़बानी।